हाय माँ, नाटै था तेरला जमाई, न्यू बोल्या, के करेगी जाकै नै, म्हारी रोटी कौन बणावैगा, मेरे तो यार दोस्त आवैं हैं, पार्टी करांगे। अच्छा, न्यू कह मैं के नौकर हूँ, एक आधा दिन बाहर तै भी लेके खा लिया करो। न्यू ही कही मन्नै भी, होटल पै तै मंगा लियो। न्यू कह इसका मतलब तो मैं घर ना जाऊँ ए ना, थारे धोरै बैठी रहूँ। बेरा ना किसा दिमाग हो रह्या है, पहले तो ना था इसा। के बात? के कह दिया बटेऊ नै? ये कहवै था, आडी बात करे जा है, न्यू कह, के करेगी घर नै जाकै, के काम अटक रह्या है? पता मेरा जी कोनी घर नै आण का। घर नै आण का जी तो करै डिम्पल, पर मेरा कहणा तो यो है, तू न्यू करया कर, 2-3 महीन्यां में आ जाया कर अर फेर कट्ठी रुक के जाया कर। इब तो हर दूसरा दिन आवै, तो ना तो एक रात रुकै, ना किमे बतलाण पावां, अर फेर उनकै भी न्यू हो जाएगा, हर दूसरे दिन जाई रहे अपणे गाम। हाँ, वे भेजेंगे महीना 1.5 महीना खातर, एक आध घंटा खातर तो भेजी ना जाऊं। इब न्यू बता, लवै किमे तो फायदा हो। ए तो मेरा गाम भी तो लवै ए है, तो मेरा गाम भी तो लवै ए है। मैं कौन सी तीसरे दिन जाई बैठी रहूं माँ? आए भाभी, तू तो इब नई नई सै, तन्नै के जाण की जरूरत है, तन्नै तो माँ ऊं ही खंदा देगी। तो तेरे ब्याह नै कौन सी 5-7 साल होगी, 1.5 साल पूरी ब्याह नै हुई है। फेर मेरा तो जी ना लागै, तेरे तो सासू सै, मेरे के सासू नणद सै। और सारी जिम्मेदारी या ए ठा रही है, बता। अर वाए बात सै, बाळक चिलक हो जाएंगे। या बात तो ना कह, जिम्मेदारी ठाण आळा इंसान पै न्यू घर ना छूट्या करै, ज्यूकर बेबे छोड़ के आ जाए। तो कित छोड़ दिया मन्नै घर, जाऊंगी उल्टी मैं। इसनै तो दूणी और मुश्किल हो जा है, जाके देखे तो सारा काम खिंड्या पावै है। और के? हैं? फेर बेबे क्यूं इतनी दुखी पावै है डिम्पल? देख भाभी, थोड़ा माइंड फ्रेश करण का मेरा भी जी करता होगा, मेरी माँ तै बात कर ली हूँ। अर इब तो तू भी आ रही है, तन्नै कहणी तो न्यू चाहिए, अक 2-4 दिन रुक मेरे धोरै, अर तू न्यू कह चली जा। तो 2-4 दिन बटेऊ रुकण दे तो रुकेगी ना, या बता। आदमियां का दिमाग और ढाळ का, कोई आदमी न्यू कह सै, जा चली जा थारे घर नै? क्यूं ना कहे बेबे, 5-7 महीने हो जा तो दो आदमी कै भी समझ में आवै। कई कई दिन में गाम जा है, रुक के तो आवेगी। हाँ, उननै तो फेर है ना थाप आ जा है, न्यू सोचैं या जाण की ए कोन्या, उरै रहेगी, बस भेजे ही कोनी फेर उसनै। ये तो बहाने हो हैं घर का ओडा लेणा। हाँ। अर ना तो काम थोड़ा बहुत आदमी भी कर सकै है, आजकल कौन ना करता, सब करै हैं, क्योंकि बाहर नौकरी करै हैं जाते, आदत पड़ी रहै है। मेरा ना, तेरा भाई तो कदे आपकी जूठी थाली भी ना ठांदा। आगै तो मैं तेरे बेटे नै भी सिखाई अपणा काम करै थोड़ा बहुत। क्यूं मेरा भाई क्यूं करेगा? उनकै तो माँ कोनी, मेरा भाई कै तो माँ भी सै अर बहू भी सै। और? या कौन सी बात हुई? या ही बात सै। चल मान गई, अक तेरे भाई कै माँ भी है अर बहू भी है, अर उनकै माँ कोनी, पर बहू आए पीछे तो माँ का सारा काम छूट जाए हुए, तो फेर के जरूरत पड़गी? आए भाभी, मेरी बात सुण, उननै तो काम करण की आदत सै, मेरा भाई नै आदत कोनी। आदत कोनी डिम्पल, मजबूरी थी उनकी। अर इब वा मजबूरी तू छुटवा। क्यूं छुटवा? आदमी अपणा गैल काम करै तो अच्छा भी लागै। बेचारी अकेली दुखी होई रहै है। ठीक सै, न्यू बता के खावेगी, के बणाऊं? के बणा राख्या, मैं तो वो ही खा ल्यूंगी। अर वो भी, मन्नै तो सांझ नै जाणा ए सै, थम के टिकण द्यो हो? हमनै के कह दी भला, म्हारी ओड़ तै रह, आगला डटण दे तो। फेर तू इस तरह के बोल मारै क्यूं है? ए माँ, ठीक सै, ले मैं चाय बणा ल्यूं पहले। देखी ना सी, इब तो पहला ज्ञान देण लाग गई। बेरा ना माँ, फोन पै बात करया करती जब तो ठीक सूधी लागै थी, बेरा ना क्यूं जबान आ गई इसके मुंह में। के बेरा, के दिख रह्या है इसनै? अर तू एक तो बैठी बैठी हिल्या ना कर, अच्छा ना होवै यो हिलणा। ठीक सै, तू भी ज्ञान दे ले, मेरा तो दिमाग पाटण नै हो रह्या सै। तो तन्नै जिस बात का नहीं बेरा, वा तो बतावेंगी। हाँ, तू भी ज्ञान दे ले माँ इबे। Our new बता, भाई कित जा रह्या है? ड्यूटी पै जा रह्या है। फेर एक बात बता, मेरा तो जी करै था भाई तै मिलण नै। इब न्यू बता, रुकूं अक जाऊं मैं? ए, रुक जा ना, तेरा जी करै है तो। फेर फोन आवैगा उसका, फेर के कहवैगी? मैं बात कर ल्यूंगी, ठीक है, तू चिंता ना करै। अर अपणा तो एक नुकसान और सै। के? लवै होण का यो नुकसान सै, कदे वो उरै ना आ जा। आवैगा तो आ जाएगा, उसका भी घर सै यो, के बात होगी? हाँ, ठीक सै, कह दिए न्यू कह तन्नै रोटी खाण तै मतलब है, हाँ। हम बणा देंगे, खा लिए अर उरै सो जा, सवेरे चल्या जाइए। और के, एक आधी बार डट जा, किमे दिक्कत कोनी होवै। ठीक सै माँ, उन्नै चाय बणा दी होगी भाभी नै, पी ल्यूं मैं, तन्नै भी ल्या दूंगी उरै ही। लिया। बेचारी या भी दुखी ए सै। इसा पहला तो कोन था यो बटेऊ, इब बेरा ना के आ रही इसके मन में। डिम्पल। आ गया भाई? हाँ, तू कद आई थी? भाई, मैं तो आई थी, 2-एक घंटे हो गए। अच्छा, वो ठीक है? हाँ, सब ठीक सै। चल, आ जा। तू तो घणी देर लगाया भाई, मन्नै तो कई देर होगी बाट देखती देखती। के करां, काम हो, काम तो हो ही जा। ठीक सै भाई। ठीक सै। और? और के, डिम्पल आ रही थी, बैठे थे हम, बात करां थे। अच्छा। और बटेऊ ना डटण दे, मखा तू डट जा, मैं बात कर लूंगी उसतै। अरे भाई, मैं तो जाऊं थी, क्यों भाभी भी न्यू कहण लागी, रोज तीसरे दिन आई रह, फिर न्यू तो मेरा जी ना लागे। क्यों, इसी के बात होगी? के बात होती भाई, एक का रट लगा राखी है, नणदेव नाटै सै तो तू क्यों आ जा सै तीसरे दिन, उसनै तो उसकी मेर आवै सै। क्यों, वा कौन है बोलण वाली? अरे हाय माँ, तू समझा ना सकै उसनै? मैं के समझा दूं, तेरी बहू सै, तू समझा। कोई ना, हम करांगे बात, दिखां। हाँ, ना तो ये छोरी का भी घर है, जी करे जब ब्याह हो गया, और वा कौन सै नाटण आली? सही है। हाँ, तो तू समझा नै, तन्नै तो सही लागे, तू उसनै समझा मैडम नै। कोई ना, ले मैं करूँ हूँ, देखा जाके बात। भाई। हाँ। घणा छोह में तो आइए मना, ना न्यू कह देगी, मन्नै सिखा दिया। ना, ना। के बेरा कह भी रही सी। फिर कही जागी, मेरा भाई तो ना माने। के बात, सारा दिन फोन में लगी रहेगी? ना, बस मैं देखूं थी, के हो गया? अरे एक बात बता, तू डिम्पल नै क्यों रोका टोकी करे भाई? मन्नै के रोका टोकी कर दी? क्यों, वा घर ना आई तो फिर मना क्यों करे? मन्नै मना ना करी। अर जै मैं इसी मना करण आली होती ना, तो हाथ पकड़ के घर तै बाहर भी कर दूं। तो किमे बात भी होई होगी, के कह दिया इसा उसा? बात किमे कोनी होई, मन्नै सिर्फ नू कही, मखा बेबे, हर दूसरे दिन तू आवै, एक रात भी तू डटै नी, ना ढंग तै बतलाण पावां, ना ढंग तै बोलण पावां। इसतै बढ़िया अपणा 2-4 महीना में आया कर, जो बटेऊ 5-7 दिन खातर छोड़ तो दे कम तै कम। इसमें के गलत कह दिया, नू बताओ। अर फिर उनका घर ना काम कोनी, उनका रोटी टुक्का। एक बात बताओ, ब्याह तै पहले वे इतने दुखी हो रहे थे, फिर ब्याह का सुख के होया उननै? वा बात तो ठीक है। अरे इसा कौन सा बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा है, रोज रोज खर्चा कोनी होंदा? इसमें के गलत कह दिया मन्नै? तेरी भी बात ठीक है, पर इयां कोनी बोल्या करे। हे भगवान, जब मैं नू कह रही, मन्नै छोह में ना बोली, मन्नै आराम तै ही कही थी या बात। अर फिर रही पई, माँ का आगे जिक्र करे थी, जबकि माँ के मुंह तै भी नू ना लिकड़्या, बेटी तू गलत है। और बटेऊ के यार दोस्त आवे थे, तो उसनै कही होगी फोन करके, अक रोटी राटी बना लिए, मेरे दोस्त आओगे। तो नू बोले, होटल पर तै मंगा लिए, होटल भतेरे हैं, मैं तो अपणा गाम जाऊंगी। नू बताओ, उरै इसा के काम अटक रहा है इसके बिना? तो तन्नै डायरेक्ट नहीं बोलनी चाहिए थी, मेरे तै बता देती, माँ तै नहीं कहनी। ठीक सै, मेरी ये गलती है, मन्नै इब बता दी, थारती जाओ, इब कह दियो के कहोगे। करांगा बात, दिखा। करांगे बात। मन्नै किमे गलत ना कही, अर जो मन्नै लागेगा ना गलत सै, वा बात पे तो मैं बोल लूंगी। ठीक सै, थारी तो यही कड़ा चालनी ही। एक काम कर, जाके रोटी पानी लिया। इब मैं भी थारी बेबे की ढाल जवाब दे दूं तो, अक होटल भतेरे खुल रहे, जाके खा आओ। जा, इब घणी कानून मत करे। ए, चा बना दे बहू। राम राम बेटा, ठीक सो? ठीक तो कोनी। के बात? जी, आपनै बेरा कोनी किसी बात करो। अच्छा, डिम्पल आ रही जब नू बोलो हो, हैं? और के यार, कोई नई बात थोड़ी ना है। और तीसरे दिन बुला लो, ऐसा कौन सा काम करा हो जी इस पे? तो के बात होगी, बालक सै। कि बालक ही रही जागी के यार? जी करया करे बालक का, के घर न जाया वा, माँ तै बात करे। घर न जागी न्यारी बात हो, थारा तो फोन उड़े भी बाजे जा है। मन्ने ही बुलाई थी, इतना छोह में ना आओ। तो छोह में तो आने की बात है ना जी। और फिर एक दिन की बात थी, हैं? रोटी मंगवा लेते बाहर तै, कमाओ हो इतना तो। कमावां तो भतेरा हाँ, फिर तो यो कोनी ना बाहर धर द्यां, जिद घर ना बहू सै, जिद मन्ने इस तै नू कह दी थी, माँ कोन जाना, फिर भी आगे होके आगी। बेटा, एक बात सुनो, थारी माँ कोन थी, थमने खुद ने बना के खाया होगा, इब भी खा लियो। हाँ। के बात, फोन भी कोन करे आने तै पहले? फोन कोनी करया, फोन में देखे है, क्या फोन करा के, फोन क्यों ना ठावे? फोन देखा होगा, फिर क्या हो गया, माँ का फोन पे मिला लेते। हाँ, माँ का फोन पे मिला लेते, इनने बुद्धो मिलाया नहीं था के, इनने भी ना ठाया। तो मैं बाहर न जा रही थी। एक बात बताओ, के काम पड़ गया जो आ गए नहीं? काम पड़ गया? अरे घर में विक्की दुखी हो रहा, वो कॉलेज में नहीं जांदा, ठीक सै, 2 दिन मन्ने छुट्टी मारी, तब नू बोली एक दिन में आ जाएंगी। फोन करूँ, फोन ना ठावे, के बात भाई? अड़े रह जा, इसते बढ़िया। फिर के हो गया तो? आगी तो, मेरा घर सै, आ नहीं सकूं? तो तेरा घर तो पहले भी था यो, क्यों ब्याह करवाया था जब माँ के लिए रहना था तो? सब आवे है और ब्याह भी सब करावे है, किसी बात करो तुम? सब करावे हैं, फिर वो आपका घर ना तीसरा दिन जाए कोन बैठदी। देख ले माँ, इनका तो मैं रड़कूं सूं, कद तीसरे दिन आगी मैं, थम आण भी दो हो। मैंने के कही थी, फोन करके बोला मेरी माँ बुला। राम राम जी। ठीक सो? कड़ा ठीक सा। मन्ने कही थी, मखा रहण दे। हाँ, मुंह पर न्यू ही रखा करो हम तो। कती ठीक कोनी, जब तो भगवान ठीक राखदा कोनी। कदे राजी रजे थमने भेजी है के या? हैं, इस तरह छो में आण लाग रे। राजी भेज्या पाछे भी कोनी सल्ला घालदी, ठीक है? अच्छा। नाटनी पड़े। थारा ही काम करे है या तो। तो मैं काम खातर उस दिन दोस्त आए थे, ठीक है, मगर दो चार बात कर ल्यांगे आगे खातर, डील खातर। हाँ। सारा काम विक्की ने करना यार पड़ा। दोस्त बाहर के होया करे, देख ले। घर में नहीं। अच्छा। हाँ, बाहर ने बैठाओ, खुआओ पियाओ, करो बात उनते, घर में क्यों लेके आओ? अरे जिद म्हारा घर सै, अरे इसे शुरुआत ते गेली बैठे हैं। वो तेरा घर कोनी जो तू अपनी चलाओगी उड़े, भाई इनकी मर्जी है उस घर में कौन आवे अर कौन तो नहीं। मेरा भी तो घर होगा, मेरे ते भी तो सलाह लेनी चाहिए। के सलाह, किसकी मानना है तै? सलाह लेनी चाहिए, हैं? घणी ए मान ली, और कितनी की मानूं? या डिम्पल, तू ले है के बेबे हर बात में इनकी सलाह? ले राखी है, जो लेण की सै वा तो ठीक है। और मन्ने ज्ञान मत देवे भाभी, तन्ने ना बेरा इनका। इनका तो ये रोणे चाले जा, काम ना करदी, काम ना करदी। के काम ना करदी? किम्मे कोनी करदी, आपने कोनी बेरा जी, सारे हाण तो विक्की ने लगाई राखे है। जी मन्ने दिखे है। एक बात बताओ, काम कोनी जद्दे तो दूसरे दिन आड़े आके बैठ जा है। तू कम बोल्या करे, एक तो बहुत घणी बोले है। देखे है कोनी, कौन आ रहा, कौन नहीं। माँ जी। जाके चाय बना ल्या ने। ना, चाह चू मैं कोनी पीऊँ। के बात है, हैं? उरे तो तू चाह भी ना पीवे अर मन्ने उलाहने देवे सै। देख ले माँ, इन्ने आडी बात आवे है। चाह पीण कोनी आया मैं आड़े, तोड़े करण आया हूँ, ठीक सै? अच्छा, के तोड़ करना है? तोड़ यो है कि आड़े ही रह ले, जित तेरा इस घर तै मन भर जा ना, नू दिखे तन्ने अक मेरा तो, मैं ब्याह भी राखी हूँ, जिद आ जाइए उड़े। अच्छा, तो मैं तो उरे रह रही थी, फिर फोन पे बता दो। डिम्पल, किसी बात करण लाग रही है तू? मैं ठीक कहूँ सूं। फोन पे बता दो, फोन फान फोड़ दो, का कोई सुख कोनी। और आप भी इसी हो रहे हो जी, ठीक सै? रहण दो, ठीक आंख हो जाएंगी दाऊ। ठीक सै। कदे नू सो माँ, इसमें गलती डिम्पल की है, तू बटेऊ तै क्यों सुणाण लाग रही है? ये तो एक दिन में के बिजली पड़े सै, आगी तो आगी। देखो जी, म्हारे घर में पड़गी बिजली, ये जोड़े हाथ, जिद इसका मन भर जा ना आड़े तै जिद भेज दियो, मैं चाल्या, राम राम जी। तन्ने भी बेरा पाट जाएगा, ये तो रोंदा आया है, करेगा यो काम, कर लेगा। बेरा इसने कोनी, तन्ने पाट जाएगा डिम्पल। के बेरा पाटेगा, मन्ने तो बेरा पाट रहा, छिकरी हूँ मैं तो, कितना काम करूँ, उनका तो काम में खत्म ना होता। तू क्यां तै बोले थी बीच में? इनकी आपस की बात। ये अपने सासरे तै छिक री है ना, तो सासरा मेरा भी है, एक ना एक दिन मैं भी छिकूंगी, फिर अपनी बेटी ने राख लिए आड़े। हाँ, तू तो सोच के बैठी है ना, नू सोच या करवाओगी। या ए तो सै नाश की जड़। बोलने लाग रही चप्पर चप्पर, ना बोल देती या दो बात भी तो बटेऊ टिक जाता। आग और लगाई सै उसके। ए माँ, ठीक सै, कह के गया है ना, आपे आ जाएगा। इब भी तो आया था, आपां ने के फोन करया था। जब एक दिन में दुखी पा लिया, ये देखिए, सैड़ दी और बड़ी जीभ काटेगा दो दिन में। देखा कोनी, कितना उल्टा बोला तेरे स्यामी। और न्यू कह सै, आई ने मन्ने एक दिन कोनी, न्यू कह सै, दो तीन दिन हो गए तन्ने तो आई ने, मैं न्यू कह सै, कौन सा नशा में रहा, उसका बेरा ही कोनी। तेरी ये कमी सै या, क्यां तै इसका आगा आगा काम करया करे? देख, किसी बात करे है माँ, तन्ने भी मेरी ये कमी दिखे सै, सारी बात तो मैं तेरे तै बता दूँ, फिर भी तन्ने मेरे में ही कमी काढनी। और के, बता, न्यू कह दोस्त आवें थे, उन तै खाना खुआना था। अरे तू भी कह दिया कर ना एक आधी बार बाहर, मन्ने भी खुआ दिया कर। हाँ, मन्ने खुआओगा, उन्हें तो बाहर के अच्छे लागे हैं, मैं कोनी अच्छी लागदी। ठीक सै, आप आंख हो जाएंगी। के कहो? हाँ, इतने सूट लिया है? मन्ने कही थी ना, मन्ने भी बुला ले चालियो, पर ना, थारे समझ में ना आवे। ये फोन पर तो गप्पे फेर मारिए, घर का काम करवा दे मन्ने। मैं काम कराऊंगी घर का? छोरी सूं उरे की, बहू कोन्या। फेर छोरी है तो बहुआं के बराबर रोटी कोन खांदी तू? घणी नी बोले है, घणी रोटी गिणन लागी तू। मैं किमे रोटी ना गिणदी, काम गिण्या जाया करे, वो तेरे पै हो कोनी। चाल के काम करवा दे। दिखे माँ की डांट ना खाई सै सबेर तै, जद इतनी भुक्कड़ लाग रही तू। अच्छा, ये चुटला पाड़ेगी के तेरी माँ मेरा? अच्छा, इब तेरी माँ पै आगी, तेरी सासू लागे है वा, तमीज तै बात कर ले। आगन हो गया, घर का काम कर ले। उरे रह रही है ना, तो बैठी ने ना खाण दूं। अरे एक बात बता दूं, इब ना तू मेहमान के रूप में आ रही, पूरा छोड़ के चला गया अगला, ना जान की उल्टी अपने सासरे में। अच्छा, छोड़ के के तलाक ले लिया उसने मेरे धोरै? ये लछणा चालती रही तो तलाक भी ले लेगा तावला। हाँ, तू तो चाहवे ही नहीं उसे, माँ तै बतानी पड़ेगी तेरी। ना, मैं तो ना चाहूँ बेबे, मैं तो या चाहूँ तू लिकड़ जाए इस घर तै, क्यूकर। हाँ, तो आ जा, लिकाड़ के दिखा तू मन्ने। माए। ये क्या हो गया? तेरी बहू ने देख ले, समझा ले उसने, घणी बोलण लाग गई है वा। के कह दिया उसने इब? न्यू बोली, आराम का खाण कोन दूं, काम कर लिया कर। आराम का ना खाण दूं? और? क्यों, मेरा भाई कमावै कोनी है? कही थी मन्ने, न्यू बोली, तेरा घर कोनी, यो मेरा घर सै, अपने घर ने चली जा। नू किस तरह चली जा, कित सै वा इब? वो बैठी पीछे ने। इसने मैं बताऊंगी। और तू रह अपना आराम तै, ठीक? क्यूकर रह लूं आराम तै, वा रहण तो ना देती। ए, जब मैं रही, तेरा भाई रहा। तो इब के तू किते जा रही थी? उसने तो मेरे तै 70 सुना दी, के कर लिया तन्ने? कद मैं के सुना दी? मैं उड़े पीछे बात करूँ थी मेरी सहेली तै, हैं? अर आके बीच में न्यू बोली, फोन खोस लिया, काट के धर दिया। बता, तमीज कोन रह रही उसमें 1% भी, बता दी सै। इसने मैं बताऊँ हूँ, तू आराम तै बैठ। बताणा कोनी, मेरा आगे ही सुणा उसने चार। कित सै? प्रिया, ए बहू। हांडती होगी तो धक्के खांदी, एक जगह की टिके सै। तो तू क्यां तै बुरा माने है, देख। आ ए, उरली कानी आ, जल्दी आ जा। हाँ, के समस्या है? तेरे के दिक्कत सै, नू बता, सुहाती कोनी के छोरी तन्ने या? मन्ने के इसके कांडे चुभो दिए, मन्ने क्यों कोन सुहाती? तो इसे क्यां तै बोल मारने लाग रही है? के बोल मार दिए? काम की कही होगी। क्यों कही काम की तन्ने मेरे तै? हाँ, तो मैं फेर कह दूंगी, देख ले। काम कर ले। देख ले, कहने लाग रही है ना या। क्यों कह देगी? अपने सासरे करे कोनी है या? अच्छा, हाँ। जे सासरे काम में करे तो सासरे में टिक ना जावे। दाऊ टिक रही सै। अर माँ न्यू बोली मेरे तै, थोड़े दिन डट जा, तेरा तलाक भी होवेगा। हाँ, तो गलत के कही? तन्ने ही कही थी, अगर मैं तो उरे रह तो रही हूँ, तलाक थोड़ी हो रहा है, तो इन्हें लक्षणा चाली गई तो तलाक भी हो जाएगा। हाँ। कौन से लक्षण इसके गलत सै? अपने माँ के घर ने तो आ रही है। माँ, मेरी गैल माथा ना मारो दोनों माँ बेटी, मेरी इतनी आसंग कोनी, सारा दिन काम करूँ हूँ मैं। अच्छा, तो मन्ने पीले चावल दिए थे, मेरे धोरै आके पटर पटर बोलिए। पीले चावल तो हमने भी ना दिए, फिर भी उरा आके बैठगी जमगी। मेरी माँ ने दिए थे, घणी ना बोले। दिए थे, आई बड़ी माँ आली। मन्ने ना बेरा माँ, आज के बाद ना करूँ मैं थारा काम, बात खत्म। अपनी अपनी रोटी बनाऊंगी बस, अपनी बनाइयो और खाइयो। यो काम का रोना पड़ रहा है इसका तो। तो काम का रोना तो तन्ने भी पड़ रहा है, और मेरा काम का रोना पड़ रहा है तो भी अपने सासर में तो टिक रही हूँ, तेरी जू झोला ठा के भाज तो कोन रही हूँ। जबान संभाल ले, बहुत हो लिया है, समझ गई? मेरी छोरी सै आवेगी। पहले तो हाथ नीचे करके बात कर माँ, समझ गई? क्यों? जबान संभाल ले। क्या मेरी जबान, अपनी छोरी ने डांट ले। तेरी जबान ने देख ले ना, गाड़ी जितनी ले रही सै। क्यों चलाऊंगी? थारे में हिम्मत हो तो बंद कर लियो। ना चलाओगी। माँ, तू क्यों मेरी गैल बहस करण लाग रही है? मेरे तै नू बता, क्यों अपनी जात तरवावे है? तो मेरी छोरी ने क्यां तै कहवे है, क्यां तै मन्ने सुनाण लाग रही है? मेरा घर सै, आवेगी। अच्छा। हाँ। घर मेरा कोनी मतलब है? पर तू रहण लाग रही रे, म्हारा सर फोड़ेगी के बे? फिर भाज के कोनी बड़ रही, उरे रहण लाग रही हूँ तो समझ गई? अच्छा, मैं भाज के आ रही हूँ, मेरा बाप ने मैं ना जामी के? फिर नू कोनी अक उरा ही बैठी रहिए जिंदगी भर खातर। और फिर माँ, इतना ही चाव था अपनी बेटी ने धोरै राखण का, तो के ब्याह करना जरूरी था कि उसके भी कर्म फोड़े? फिर तेरी माँ ने तेरा क्यों करया? तू तेरे कर्मा ने रो तो ले। अपना घर तो बसाए बैठी हूँ। तो या भी बसाए बैठी है। अच्छा, हाँ। यो घर बसाना है के? तो और के, थोड़ी बहुत तो सबकी होवे है, किसकी कोनी होती? मन्ने लागे भाई तै कहनी पड़ेगी, अक इसने डांट ले, ठीक है ना, दुनिया तमाशे देखेगी। ठीक सै, उससे तो बात करांगे, आण दे उसने। घणी सिर पे बैठा राखी उसने या। ना इसकी के मजाल, या बोल जा म्हारे आगे। उस दिन तो कही थी मन्ने भाई तै समझा दे, पर मन्ने कहनी थी, दो चार पाड़ने भी थे इसके। हाँ, वा तो बात है, डंडे की कसर रह रही है। चल आ जा ना, चली जाएगी, करे जाएगी अपना आप। छोरे, पानी सिर पे को जा लिया है। के बात होगी? इब ये काम नहीं चलेंगे इसके, ठीक? तो किमे बात भी हुई होगी, बात बताओ। के बात होती भाई, न्यू बता, मैं उरे गाम में आ रही सूं, कोई मेरी साथ की सै, उसते बात नहीं कर सकूं मैं? क्यों कर सके है? न्यू बोली, बात फोड़े जा, घर का काम ना कर दिए तू, हराम को खाण की आदत पड़गी तन्ने तो। बता, बोली, तू हराम का कमावे के? ना, मैं तो क्यों हराम का कमाऊं? अरे एक बात बता भाई, फिर मैं दिहाड़ी करूं के, कमा के ल्याऊं के मैं? तू मेरा यार कमाण में। फिर या बात उसने समझा ने तू। करूँ मैं बात। ब्याही थी ननद तै न्यू बात करे करे। बात कद करेगा? करी थी और दिन बात, जब भी इसकी गलती निकली थी। के गलती निकली थी मेरी, बता दे ल्या। क्यों भाई, बटेऊ की रोटी राटी क्यों नहीं बनाई तू? बनाऊं हूँ मैं, वा के देखण जा है उड़े। बटेऊ का मेरे घर भी फोन आया था। वो के कह था रे? गलती तेरी है सारी। भाई, मेरी किम्मे गलती कोनी, ठीक, इतनी गलती सै मैं वो देवर ने काम बता दी हूँ, आगे तो टाल कर दूंगी, मैं खुद कर लूंगी। ना, फिर घर में तीन आदमी सै ये, एक आधा काम वो कर ले तो घटे सै। ये तो माँ, वो पढ़े लिखा है, वो पढ़े कोनी के वो छोरो? भाई, कितना ना पढ़े वो, ठीक है, टाइम पास करदा हांडे सै, पढ़े तो किमे न किमे दो अक्षर सीख ले भाई वो। तो तू इतनो भी काम मत बताया कर, तो पूरी शिकायत करे था तेरी। के काम बता दिया? वाला काम करया कर। भाई, यो एक काम सै, चा घाल के नू कह दूं, भाई पकड़ा दे तू। बता, इसमें क्या हो गया? थोड़ी तू भी समझ, कोई ना, उन्ने मैं समझाऊं हूँ। या तो सारी ये समझे सै, सारा काम या ही करे सै। एक बात बता भाई, पड़ोसी सुनते होंगे, मेरे तै न्यू बोली, इन लखणा तो तेरा तलाक पक्का सै, अर है ना, तू तो उसी हो रही सै, जणू भाज के आ रही हो। अच्छा, या बात बोली? और के, माँ तै बूझ ले, माँ के स्यामी बोलण लाग रही थी। या कौन हो सै नू बोलण आली? Our new बोली के तो तेरे में खोट सै, तू उड़े भाज के जा रही है, जब तन्ने छोड़ के गया है वो, तेरे लखण ठीक कोनी। पता के देख लिया उसने मेरा? एक ननद सै उसके या, या ही ना सुहा री उसने। फिर तो गलती उसे की है। हाँ, तो उसने सुधार दे। मेरी छोरी तै किमे नहीं कहवैगी, पहले बता दूं मैं। भाई, बात तो सही है, उसका दिमाग में गोबर भर रहा सै अर काम के ओडे ले लेके वा हमने सुणावे सै। अर उसने सोचनी चाहिए, वा भी तो किसे की छोरी सै, किसे की भाण सै, वा के अपने घर ने ना जावै के? अरे और तो और, न्यू बोली, इसने घर ने रखेगी तो मैं घर छोड़ के जाऊंगी। बता, सुन ले बात। मतलब है? उसका तो तीसरा दिन का काम होगा ये, इब करूँ हूँ उसतै बात। जबान तै ना समझे वा, हाथां तै मानेगी। ना लातां का भूत, बातां तै माने। हाँ, बस तो इतने में ही समझ गया तो बढ़िया सै। मन्ने तो लागे कोनी समझ गया। वो दिन भी कही थी, जद भी न्यू बोला मैं समझा दूंगा। देख लिया समझाड़े का असर। समझ जाएगी, कोई बात कोनी। ठीक है। ए माँ, तू न्यू ही रही ना, तो तू न्यू करिए, मेरे धोरै आ जाइए, उड़े रहण लाग जाइए, मैं तो ना हूँ इस घर में। ये तकिए के कवर भी सिमणे, फिर फुर्सत में सिमूंगी तो को। के बात, वा छोरी तेरे सुहाती कोनी के? एक बात, आराम तै आके बैठो, चाय पाणी पियो। के मतलब होया यो, आंदे ए चिल्लाण लाग रहे हो, के बात होगी सी? थारा तीसरा दिन का कलह का काम होगा यो। के कलह कर दी मन्ने? के कही है उनने? के कही है कि वो छोरी ने क्यों उल्टी बोल रहा है तू 24 घड़ी? के उल्टी बोल? तू तो माँ के स्यामी भी बोलण लाग गई, इतनी हिम्मत होगी के तेरी? के तो मैं माँ के स्यामी बोल गई, अर के इसा उल्टा थारी भाण ने बोल गई, कम तै कम नू तो बताओ। कि तलाक हो जाएगा अर घर तै भाज के आ रही है, क्यों भाई? मेरी बात सुनो ना, इसा तो किमे ना कह्या। हाँ, नू जरूर कही थी कि बेबे, तू आड़े रहण लाग गई तो थोड़ा बहुत घर के काम में हाथ बटवा दिया कर। अर इसमें के गलत कह दी? माणसां गेल ए काम बटता होगा, मेरा भी जी है, लौह की ना बण रही मैं। के घर का काम में किमे ना करती? किमे ना करे, जद ए तो कही होगी। और बाकी घर का काम तो, तू बहू है आड़े की, वा तो बेटी है, कोई ना, तू कर लेगी, किमे हो जाएगा? फिर के हो गया तो? सासू भी करे बहुआं का आगे आगे काम। माँ तै तो मैं किमे कहती ए कोनी, पर या तो करवा ही सके थोड़ा बहुत काम। चल ठीक है, ना करवावे तो जब मैं काम लागी रहूं और पीछे तै इनने कोई काम है तो वे तो खुद तै कर सके हैं। अक मैं अपना काम छोड़ के इनका काम करूं पहले? हाँ, कर वे तो कर ही सके हैं। फिर आप ना एक जने की बात सुन के ना इतने हावी ताते होया करो, सबकी बात सुनया करो। ठीक सै, पर इब आगे तै या चीज ध्यान में रखो, मैं काम पर तै आऊं ना, मन्ने ये तीसरे दिन का लफड़ा कोनी चाहिए। ठीक सै, ध्यान रखूंगी आगे तै। और आज ऑफिस कोन जाओगे? ना, आज छुट्टी लेऊंगा इब। जा काम कर ले किमे। काम मैं करण जा रही हूँ। हाँ, तो जा। आए। हाँ माँ। क्यां में लाग रही है तू? किमे ना, मैं फोन पे किमे देखूं सूट साट। चोखा देख लिया। इब तो तेरी भाभी किमे नहीं बोलती, सही समझ में आ गई उसके, है ना? फिर ना बोले तो मत बोलण दे, भाई ने समझाई होगी। और आप कहवां और वो नहीं माने, कोई कोन सके। या तो सही माँ। न्यू कर तो। हाँ। चाय बनवा ले ना दो घूंट। चाय बनवा लूं? हाँ। कह के आऊं, उरे रुक्का मारूं उसने? ए, उसे ने कह दे। ठीक सै। हाँ। भाभी। बोली। मन्ने लागे काम लाग रही है, सुणे कोनी, उड़े जाऊं। ठीक सै, छोरी के भी नू शांति सी पड़ गई इब तो, या बोले कोनी, दाऊ रह लेगी अपना घर में। आज पोछा मार दूंगी सीढ़ियां। भाभी, माँ चाय की कहे, चाय बना दे दो कप, मैं भी पीऊंगी। तो डिम्पल, मैं काम लाग रही हूँ, तू बना ले ना चाय। देख, किसी बात करे है, इसने तो पाछे कर लिए, चाय बना दे पहले। देख, सूरज उगण ने हो रहा है, फिर सांझ हो जाएगी, माँ फिर रोले करेगी, सांझ ने भारी काढ़े तू। और चाय ना बनावेगी जब तो माँ रोले कोन करे? ये तो तू बना ले, चाय में कौन सा करड़ा काम है? मैं बताने लाग रही, मन्ने तेरे हाथ की चाय पसंद है, जा तू बना दे। तो माँ, माँ की बना दे, फिर आप ही दोनों अलग तै बना के पी लेंगे, इतना मैं झाड़ू मार दूं फटाफट। अच्छा, इब मैं माँ की बनाऊं, फिर तू न्यारा पतीला चढ़ाओगी। जा, इन्हें तो गेर दे और चाय बना दे। डिम्पल, किसी बात करे है तू? तेरे पै चाय भी ना बने के इब? भाभी, देख, कलेश मन्ने कोन करना, जा, आराम तै कहूँ, चाय बना दे। मैं भी ना बनाऊं तो कौन सा मतलब होया हो? पहले तो मैं काम लाग रही हूँ, ऊपर तै आके तू एक और काम बतावे। यो किमे घणा भारा काम कोनी, पाछे भी हो सके है। फिर चाय बनाना भी घणा भारा काम कोनी, पहाड़ कोन तोड़ना, बना ले जाके। तू नहीं बनावे है? कोनी बनाऊं। के बात हो रही? क्यां तै बोले ठाडू ठाडू? माँ, किमे ठाडू ना बोलूं, मैं झाड़ू मारण लाग रही हूँ, ऊपर तै आके नू कहे चाय बना पहले। तो सही कह है, मन्ने कही है चाय की, तो जाके बना ले ने। और के? तो माँ, तन्ने मेरे धोरे न्योंदा पहुंचाया, तू इसे ने कह दे रे। या क्यों काम करेगी? मेहमान सै या तो इस घर में। तो चाय बनाने की तो सही बात सै माँ, बहुत बढ़िया कर रही हो। आए, तेरे तै चाय भी ना बने। फिर भाई कह तो दी, भाभी स्वाद बनाया। मैं पिछली 5 मिनट तै उरे ही सुणन लाग रहा थारा लक्षण। हाँ, तन्ने भी मेरे में ही कमी लागेगी। कमी सै जब बोल रहे हो। के कमी है भाई, चाह की तो कही है, अर माँ भी पीवे थी। तन्ने या काम करती ना दिखे। फिर करे है तो पाछे कर लेगी। अच्छा, तन्ने चाह जरूरी है। किसी बात अर माँ, तू भी आप की हो रही है के? ठीक सै भाई, तन्ने तो या सही लागेगी अपनी बहू है। मैं के इसकी सपोर्ट ले ली, मन्ने दिखे कोन्या? भाई, एक बात बता तू मन्ने। ले, मैं तो टाल कर दूंगी चाह पीण की, अर भाभी ने बनानी भी ना पड़ेगी, तो माँ खातर तो बनानी पड़ेगी। तो वा तू ना बना दे। ना भाई, मैं ना बनाऊं, ठीक है, मैं तुम्हारे घर ना जाऊं, उड़े पी लूंगी। अर माँ, तू या बनावे तो पी लिए, अर ना तू तेरी खुद बना लिए। यो न्यू कहना चाहवे है इबे। न्यू ना कहना चाहूँ, तू उड़े काम ना करे, जब बे तो उड़े पड़ी है इबे। इब सारी बात समझ में आ गई मेरे। अच्छा, आ गई समझ में? भाई मेरा तू समझ में आ गया, इसकी मेर में बोला है तू। इसकी मेर में कोनी। मैं तो जाऊँ म्हारे घर ने। चली जागी, चैन पावेगी, घर बसा ले अपना। ये बोलो राजी दोनों जने। ये बोलो के राजी, तू भी आ बरगी हो रही है, बेटी बरगी तू हो रही है। अर इबका मिलाइए फोन, बेटी के अंदर मैं मिलवाऊंगा। ठीक सै तो मेरी बेटी है, मैं तो मिलाऊंगी, तू रोक देगा? तो पाड़न लाग रही है। मैं क्यों पाड़ू हूँ? इसकी वजह तो है जो किमे इसकी वजह तै नहीं हो रहा, तेरी वजह तै हो रहा सब किमे। ठीक सै भाई। 24 घड़ी बेगी बेटी, हाँ बेटी, हाँ बेटी। अरे ठीक सै, देखूंगी थम मेरी कितनी सेवा करोगे। सेवा भी करांगा, सारा काम करांगा, तरीका से रहेगी तो। हाँ, वो तो दिखण लाग रहा है, किसी की सेवा करोगे। बहू की मेर में बोलण लाग रहा। रुक जाओ रे। हाँ। हाँ के, भीतर आऊँ हूँ मैं, हटो। तेरी जगह है कोनी इस घर में। क्यों, मेरी जगह क्यों कोनी? मेरा ब्याह ना हो रहा इस घर में? पर आज बेरा पाट गया या बात है। आज के बेरा पाटा था? मन्ने तो बेरा पाट रहा सै। हाँ, बेरा पाट रहा होंदा ना, तो उस दिन नाट्या था, जाओ कोनी यार, ठीक सै ना, बाहर रही। फिर क्या हो गया तो? आड़े गेट का आगे भूंडी लाग गया सै। तेरा जी करे तो न्यू ही तो कहूँ, देख पड़ोसी देखेंगे। इसमें ना बड़े, कोई रास्ता नहीं तेरा इस घर का। मैं न्यू कहूँ, मैं भाई तै बात करके आई हूँ। सुनो के? कोना सुनती मन्ने तेरी कोई सी आवाज है। भाई नै भेजी हूँ मैं, फोन कोनी आया के? मैं फोन करूँ माँ धोरे, बताइयो कोई मतलब होया, न्यू कसे उल्टी चली जा, मेरा के घर कोन्या? कदे भी नू नहीं, इसमें खुद ही कर दूँ ना, मन्ने ही करना पड़े है जो किमे करना है। फोन किसका आ गया? डिम्पल का। हेलो। हेलो माँ। हाँ बेटा, ठीक है तू? किसी ठीक हूँ माँ, यो भीतरे ना बड़न देता, न्यू कह सै चली जा अपने घर ना उल्टी। क्यां तै न्यू कह, मैं अपने घर ना आई हूँ, मैं तो रहूंगी इस समय, के बात होगी? न्यू कह, कही थी ना उरे पां ना टेक दिए, अर गेट ना खोलता, मैं तो बाहर खड़ी हूँ। ठीक सै तो मैं दिखा लव तो बात करूँ हूँ। के बात करेगी भाई तै? वो के तेरी साइड लेगा? उन्ने तो फोन करके न्यू भी ना बूझी, पूछ ली कि ना पूछ ली। कोई बात कोनी, छो में सै नहीं वो, अब मैं बात करूंगी तो मान जाएगा। ए माँ, पड़ोसी तमाशा देखे, बता कितनी देर खड़ी रहूं मैं? ए तू रे बैठ जा, किते ना जाइए, हम ये आए बस। तो ठीक सै, भाई तै बात कर तावली सी। ठीक सै। लव, ए बहू, प्रिया। के हो गया माँ? ये डिम्पल का फोन आया है और वा घर तै बाहर नै खड़ी हो, बटेऊ जाने कोन देता भीतर। के बात होगी? तो इसमें तेरी ए गलती है माँ, म्हारे ती के कहे? बेटा, गलती तो मेरी है, चाल ना एक बार। बात भी होगी होगी किमे। वो बटेऊ घर भीतर ना बड़न दे रहा। बेटा, चाल ना, देख घर उजड़ जाएगा छोरी का। चलो। चल। पक्के कुआड़ तोड़ोगा के? रुक जाओ ना। छो मारे बेटे। राम राम जी। राम राम जी। राम राम जी। राम राम। आजा बेटे। के बात है जी? बात तो जी किमे कोनी, मैं कोन राखना चाहता इसने बस। क्यों? क्यों? या बात भी आप पूछो क्यों? तो ठीक है भाई, के बात होगी इब? बेटा, डिम्पल की कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है, मैं बुलाया करती इसने। तो इब राख ल्यो ना जी, क्यां तै भेज दी? ना जी, आपके घर की लक्ष्मी है या, मैं किस तरह राख सकूं हूँ? ब्याह दी थ्या दी, अपने घर ने संभालो बस। तो या लक्ष्मी बाद में बनी है के? पहली कोना थी जो 3 दिन में फोन करके ना, आ जा बेटी, आ जा। बेटा, देख, हाथ जोड़ू हूँ, माफ कर दे। कोई बात ना जी, आज के बाद में कोई गलती नहीं होगी। हाँ, मेरा भाई ठीक कह है, आज पाछे मैं भी कोई गलती ना करूँ, सारा काम करूँगी घर का, विक्की धोरे एक भी काम ना कराऊँ। तेरा भाई तो ठीक कह है, विक्की की तो सोच ले रे, तेरे जाए पाछे उसने सारा घर का काम संभाल राख्या है। बेटा, इब चिंता ना करो, डिम्पल आप सारा काम करेगी। अर आगे तै ना बटेऊ की इजाजत बिना आवे नहीं गी। ठीक सै भाभी, तू ये कह। भेजे तो आवेगी, नहीं आणा ही नहीं है घर में। ठीक सै भाई, पूछ के आया करूंगी। इस बात की भी मैं के इसकी कोई ना जी, मैं ले रहा हूँ इस चीज की जिम्मेदारी। ठीक है जी, आप कहो तो, बाकी इन पर तो मन्ने भरोसा कोनी। तो कह तो दी मन्ने, आगे तो कोन जाऊं। तो ठीक सै, तो आगी तो इब चा पाणी बना दे, ना तो नू ही खड़ा रखेगी। ठीक सै, ल्याऊं हूँ चा बना के। आ जाओ जी भीतर। कोई बात नहीं।